कि सुनी सुनी भगवान जन बिहान होके दी तो यह बेराजा जी के कुरवे में जवन होके दी आज राजा जी के कुरवे में जवन होके दी। वाह वाह नया जकर बिया हो लोग करा खातिर बा नौजवान भाई लोग लगन आवे वाला बा ऐसा में मेहरारू मिल जाए लोग तो खूब खुश रहे हैं सब।